लक्ष्मी नारायण भगवान की। संतां दा संग बड़े भागां नाल मिलदा, संतां दा संग बड़े भागां नाल मिलदा। करदे ने कोई कर्मां वाले, करदे ने कोई कर्मां वाले। संतां दा संग बड़े भागां नाल मिलदा, संतां दा संग बड़े भागां नाल मिलदा। करदे ने कोई कर्मां वाले, करदे ने कोई कर्मां वाले। संतां दे संग विच मौज बहारां, संतां दे संग विच मौज बहारां। लुटदे ने कोई कर्मां वाले, लुटदे ने कोई कर्मां वाले। संतां दे चरणां च अमृत बसदे, संतां दे चरणां च अमृत बगदे। पींदे ने कोई कर्मां वाले, पींदे ने कोई भागां वाले। संतां दा संग बड़े भागां नाल मिलदा, संतां दा संग बड़े भागां नाल मिलदा। करदे ने कोई कर्मां वाले। हरि बोल श्री राधे। संतां दे चरणां च तीरथ बसदे, संतां दे चरणां च तीरथ बसदे। न्हांदे न कोई कर्मां वाले, न्हांदे न कोई कर्मां वाले। संतां दा संग बड़े भागां नाल मिलदा, संतां दा संग बड़े भागां नाल मिलदा। करदे ने कोई कर्मां वाले, करदे ने कोई भागां वाले। हरि बोल श्री राधे। सभी गाएं, हरि दे चरणां च मौज बहारा, संतां दे चरणां च मौज बहारा, लुटदे न कोई भागां वाले, लुटदे न कोई कर्मां वाले, करदे न कोई भागां वाले। जय हो। हरि बोल। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की जय। जयकारा मां शेरां वाली दा, बोलो सच्चे दरबार की जय। ओम, ओम, ओम। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति, पूजामूलं गुरुपदम्। मंत्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः, सर्वेभ्यो नमः, सर्वसंतपारेभ्यो नमः। तन्नो कपि प्रचोदयात्। ओम वायुनंदनाय नमः। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या च द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम मम देवदेव। त्वमेव सर्वं मम देवदेव। हरे मुरारे मधुकेशहारे गोविंद गोपाल माखन किशोरे। विद्यां देहि शरणं देहि ज्ञानं देहि नारायण नमस्तुते, नारायण नमस्तुते, नारायण नमस्तुते। कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। बोल सियापति रामचंद्र भगवान की, राधा वर कृष्ण भगवान, पवन सुत हनुमान जी महाराज, यज्ञ नारायण भगवान, उमापति महादेव, गंगा मैया, नंदी महाराज, वीरभद्र जी महाराज, कीर्तिमुख जी महाराज, कुबेर जी महाराज, कार्तिकेय जी महाराज की जय। जयकारा शेरां वाली दा, बोल सांचे दरबार की जय। शिव भक्तों की जय। शिव गणों की जय। हरि भक्तों की जय। हरि भगवान की जय। शिव महापुराण की जय। श्री राम जय राम जय जय राम। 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 राम श्री राम जय राम जय जय राम। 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 राम श्री राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। राधे श्याम, बोलो राधे श्याम। सीताराम, बोलो सीताराम। सीताराम, बोलो सीताराम। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम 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 नमः शिवाय, ओम नमः शिवाय। शिवाय, हर हर महादेव। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर महादेव। शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर महादेव। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर महादेव। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम, बोलो। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। रामेश्वराय सोमेश्वराय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 बोलो शंकर भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। शिव भक्तों की जय। तो इक दिन माता पार्वती, माता गौरा शंकर भगवान को कहने लगी, हे भोले बाबा, गणेश गी कुतै पढ़ने लेई स्कूला पाओ। कुसा अच्छे जे गुरु कोल पढ़ने वास्ते भेजो। जि'यां कृष्ण भगवान गी पढ़ने लेई उज्जैन संदीपनी ऋषि दे आश्रम च पाया। पैह्ले गुरुकुल होंदे, जिन्ना चिर पढ़ना गुरुएं दे कोल रौह्ना ते गुरुएं दी सेवा करनी, गुरुएं दा संग करना, जैसा संग वैसा रंग। गणेश गी पढ़ने वास्ते भगवान शंकर ने पराशर ऋषि कोल पाया। वेद व्यास दे पिता पराशर ऋषि। ओदे कोल पढ़ने वास्ते गणेश भगवान गे। उ'नेंगी गुरु बनाया गणेश ने। गुरु बगैरा ते गति नेईं ना ऐ भाई। गणेश जिसलै पराशर ऋषि कोल पढ़दे हे, होर बी विद्यार्थी ऐ हे। उत्थे इक राक्षस जेह्ड़ा चूहा बनियै ते रोज विद्यार्थियें दियां धोतियां फाड़ी ओड़दा, कुतरी ओड़दा। ओह् राक्षस चूहा बनियै औंदा हा, जिन्ने विद्यार्थियें दे कपड़े सारे कुतरी ओड़ने। सारे विद्यार्थी दुखी होई गे। गुरु महाराज जी सनाया, "गुरु जी, जिन्नियां साढ़ियां धोतियां कुर्ते न, सारे इक चूहा कुतरी ओड़दा रोज।" ओह् चूहा नेईं ही, ओह् राक्षस। सराप कन्नै चूहा बने दा। उन्नै आखेआ, "फड़ो इस चूहे गी।" ओह् चूहा फड़ोंदा नेईं ही ऐ। बड़ी टिल्ल मारी विद्यार्थियें उस चूहे गी फड़ने दी, ओह् नेईं फड़ोया। गुरु थोड़े परेशान होए। इक दिन उस चूहे ने गुरु दी धोती बी कुतरी ओड़ी, कुर्ता बी कुतरी ओड़ेआ। पैह्ले ते ओह् विद्यार्थियें दे कपड़े फाड़दा हा, उस दिन उन्न गुरु दे बी कुतरी ओड़े। जिस दिन गुरु दी धोती कुतरी ना, गणेश गी गुस्सा चढ़ी। गणेश ने आखेआ, "मेरे गुरु दे कपड़े फाड़ी ओड़े तूं।" गणेश भगवान ने उस चूहे गी फड़ेआ, बाकी कुसै कोलों नेईं फड़ोंदा ओह्। गणेश दी कथा सुनने कन्नै बड़ा लाभ होंदा। मां गौरा ते शिव जी बड़े खुश होंदे। शंकर भगवान ने गै नियम बनाए दा ऐ कि जिन्ने धोड़ी कोई गणेश दा पूजन नेईं करग, पैह्ले कुसै बी देवी देवते दी पूजा जेह्ड़ी ऐ ओह् स्वीकार नेईं। जिसलै गणेश ने उस चूहे गी फड़ेआ ना, जि'यां गणेश ने चूहा फड़ेआ ते ओह् चूहा मरी गेआ। चूहे दे विचों इक बड़ा सुंदर आत्मा निकली, मुकुट लग्गे दा सुन्ने दा, इ'यां राजें आह्ले कपड़े। चूहा ते मरी गेआ, पर चूहे विचों इक बड़ा सुंदर इक गंधर्व निकलेआ, राजा। उन्न गणेश दियां चार पकरमां कीतियां, प्रणाम कीता ते जिसलै सुन्ने दे विमान च बेहियै ओह् स्वर्ग गी जान लगा ना, ते गणेश भगवान ने पुच्छेआ, "भई तू कौन आ भई? तू चूहा की बनेआ? तू ते कोई देवता, तू ते कोई राजा।" उन्न हत्थ जोड़ियै गणेश गी प्रणाम करियै आखेआ कि हे गौरी पुत्र, मैं हूहू नां दा गंधर्व। इक दिन मैं दधीच ऋषि दे आश्रम च गेआ। ते दधीच रिशी दे आश्रम च मी ओह्दा बगीचा जुआड़ेआ, जेह्ड़ा उ'न्न बड़ा सोह्ना फुल्लें दा बगीचा लाए दा हा, फुल्लें दा बाग लाए दा हा, फलें दा बाग लाए दा हा, मी इ'यां डाह्लियां तोड़ी-तोड़ियै सुट्टी ओड़ी, क्योंकि मिगी अहंकार हा कि मी गंधर्व आं। दधीच रिशी ने सराप देई ओड़ेआ। उ'न्न आखेआ, "मूर्खा, जि'यां चूहा कुतरी-कुतरियै सुट्टदा ऐ, इ'यां तूं चूहे आंगर लेखा सारा बगीचा जुआड़ी ओड़ेआ, डाह्लियां तोड़ी-तोड़ियै सुट्टी ओड़ियां। जा, में तुगी सराप दिन्ना कि तूं चूहा बनी।" गणेश जी आखा दा, "मी हुहू नां दा गंधर्व स्वर्ग च रौह्ने आह्ला, मेरा बड़ा मान प्रतिष्ठा हा। दधीच रिशी दे सराप कन्नै मी चूहा बनी।" जिसलै मी चूहा बनने दा सराप लग्गा ते मी दधीच रिशी दे पैर फड़ी ले। मी आखेआ, "महाराज जी, तुसें मिगी चूहा बनने दा सराप देई ओड़ेआ, मी ते इक देवता हा, मी ते राजा हा।" मिगी माफ करो। दधीच रिशी ने आखेआ, "हुन तेरे पर सराप लागू होना, तुगी चूहा बनने पौना। पर जा, मी तुगी आशीर्वाद दिन्ना, हुन तू चूहे दी योनि च रौह्गा। जिस दिन गणेश भगवान दे तू दर्शन करगा, उस दिन तेरी चूहे दी योनि चों मुक्ति होई जाग। और जो तू मंगना चाहगा, ओह् तुगी गणेश भगवान कोलू थ्होई जाग, जो तेरी इच्छा हो। हुन तुगी चूहा बनने पौना।" उस्सा समें, एह् मेरी घटना महाराज जी, अज्ज थुआड़े दर्शन करियै मेरी मूसे दी योनि चों मुक्ति होई ऐ। पर मी इक वरदान लैना थुआड़े कोल। गणेश भगवान गी ओह् गंधर्व आखन लगा, "मी वरदान लैना ऐ।" उ'न्न आखेआ, "हुन फिर तू स्वर्ग आई जा।" आखन लगा, "स्वर्ग नहीं जाना। स्वर्ग बिच भी बंदा इन्ना चिर रौंह्दा जिन्ना चिर बंदे दे पुन्न होंदे। जिसलै पुन्न मुक्की जंदे ते फिर उसी दोबारा जन्म लैने पौंदा।" शिव पुराण च दस्से दा, जेह्ड़े लोक पुन्न दान कथा सुनदे, ओह् लोक सुर्ग आई जंदे। जेह्ड़े अच्छे कर्म करदे, पुन्न करदे, ओह् जेह्ड़े पुन्न कीते दे होंदे, ओह् फिर सुर्गा च जाइयै सुख भोगदे। जिसलै पुन्न मुक्की जंदे ते उ'नेंगी फिर दोबारा जन्म लैने पौंदा इस धरती पर। स्वर्ग भी इक होटल ऐ, 5 स्टार होटल। जि'यां होटला दे विच जिन्ना चिर पैसे दिंदे रवो ते सेवा होंदी रौंह्दी, पैसे बंद करो ते उस मौके होटल आह्ले बाह्र कड्ढी ओड़दे। इ'यां गै स्वर्ग ऐ। जि'यां इत्थै लोक बिच पैसें कन्नै कम्म चला दा, उत्थै थुआड़े पुन्न कन्नै कम्म चलना। एह् जेह्ड़े तुस पुन्न करा दे ओ, अग्गें जाइयै नोट बनी जाने 500-500 आह्ले। इ'यै तुसें अग्गें जाइयै खर्चने। तां लोक आखदे, "धन कट्ठा करो, ओह्दे कन्नै पुन्न कट्ठे करो।" धन कट्ठा कीते दा, अज्ज मरी गेआ बंदा ते इत्थै रेही जाना, गेटा सिद्धा बी निं जाना। पर जेह्ड़ा उस धन कन्नै ओह् पुन्न करग, ओह् बंदे दा झाली च बी निं सड़ना, ओह् बंदे दे कन्नै चली जाना। उ'ऐ पुन्न फिर बंदा अग्गें जाइयै खंदा जाइयै। ते जेह्ड़ा बंदा पाप करदा, शिव पुराण च दस्से दा, ओह् नरक बिच जंदा। इन्ना चिर नरका च रौंह्दा जिन्ना चिर ओह्दे पाप होंदे। जिसलै पाप मुक्की जंदे ते फिर ओह् दोबारा इस धरती पर जन्म लैंदा। स्वर्ग ते नरक दो हट्टियां न। इक हट्टी गी यमराज चला दा ते दूई हट्टी गी इंद्र चला दा। पुन्न करने आह्ला सुरगा ई जाग, पाप करने आह्ला नरका ई जाग। पर इक दिन इ'नें दौनें गी फिर इस धरती पर वापस आने पौना। शिव पुराण च दस्से दा कि जेह्ड़े नरक विचों, विदेश्वर संहिता च लिखे दा कि जेह्ड़े नरक विचों लोकें इत्थै जन्म लेदा होंदा, उं'दी केह् पहचान होंदी, शिव पुराण च दस्से दा। जेह्ड़े नरक चों इत्थै लोक आए दे होंदे, ओह् कि'यां पहचानने कि नरक चों आए दे न? कि ओह् दोखी बड़े होंदे। जेह्ड़ा नरक चों बंदा आए दा होग, ओह् दुख बड़ा करग, जने खने दा दुख करदा रौह्ग, दोखी बड़ा होग, इ'यां सड़दा भुजदा रौह्ग बिला वजह। जेह्ड़ा नरक बिच बंदा इत्थै आए दा होंदा, ओह्दी दूई नशानी होंदी कि ओह् गंदा मुंदा रौंह्दा, मैले कपड़े, गंदे कपड़े, गंदे बिस्तरे, घर बिच बी गंद पेदा रौह्ग, क्योंकि गंदगी चों आए दा ना, इत्थै बी उसी गंदगी पसंद ऐ। ओह्दे बिस्तरे बी गंदे होङन, ओह्दे बस्तर बी गंदे होङन, न्हौना निं, बगैर न्हाते खाई लैनी। इस बंदे दी नशानी होंदी कि बंदा नरक चों आए दा, गंदगी चों आए दा, इत्थै बी गंदगी दे बिच गै ओह् वास करा दा। तीसरी नशानी ओह्दी एह् होंदी, जेह्ड़ा नरक चों आए दा होवे, ओह् दान निं करदा। जेह्ड़ा दान करा दा होवे, उसी मना करग। एह् बी नशानी उस बंदे दी जेह्ड़ा नरक चों आए दा। एह् शिव पुराण च दस्से दा। इक ते उन्नै दान निं करना, जेह्ड़ा करा दा उसी मना करना, ते जेह्ड़ा दान निं करदा, ओह् गरीब होई जंदा। दान जरूर करना, जरूर करना। जेह्ड़ा तुसें हत्थें करगे, ओह् तुसें गी अग्गें लब्भी जाना। तुस दिक्खा दे, इक बंदा सवेरे कोलियै शामी सिद्धा मजदूरी करा दा ऐ, शामी उसी सिर्फ 500 रपेआ लभदा। इक बंदा करदा बी कक्ख निं, एसी कमरे च बैठे दा ऐ, में भाई ए क्लास दी कुर्सी पर बैठे दा, शामी ओह् ज्हारें ज्हारें आह्ले नोट गिना दा ऐ, क्योंकि उन्नै पिच्छे दान कीते दे, अज्ज ओह् बेहियै खा दा। जिसी सवेरे कोलियै शामी सिद्धा मजदूरी करने पवा दी ऐ, उन्न पिच्छे कुछ निं जमा कीते दा, अज्ज उसी उ'ऐ लब्भा दा जिन्ना हारा ओह् करा दा। कुछ अपने लेई बंदे ने कट्ठा करी लैना चाहिदा। अपने लेई अज्ज बंदा कुछ निं करा दा। इत्थै बिल्डिंगां बनाई बनाई छोड़ी आ दा, इत्थै प्लाट खरीदी खरीदी छोड़ी आ दा, लेकिन अपने लेई कुछ निं करा दा मड़ा। कुछ अपने लेई करियै जा। अपने लेई ओह् ऐ जेह्ड़ा तू कोई दान पुन्न करियै जा, ओह् तेरा, बाकी तेरा कुछ निं ऐ। इक ते ओह् दान निं करग, दान करने आह्ले गी मना करदा जेह्ड़ा नरक चों आए दा। एह् त्री नशानी ऐ। चौथी नशानी ओह्दी एह् होंदी कि घरा बिच ब्हारी हैनी मारनी, झाड़ू निं मारना, गंद पेदा रौह्ना, जूठे भांडे दो दो त्रै त्रै दिन पेदे रौह्ने बिस्तरें दे ख'ल्ल। समझ लैना, एह् बी बंदा नरक चों आए दा। जिदी रसोई बिच राती जूठा भांडा रेही जाए, साढ़े शास्त्र आखदे कि उस घरा लक्ष्मी त्याग करियै ते नट्ठी जंदी, "में निं इस घरा च रौह्ना, इस घरा च दलिद्री लोक रौंह्दे, आलसी।" एह् चार नशानियां होंदियां जेह्ड़ा नरक चों आए दा होवे। शिव पुराण च लिखे दा ऐ, विदेश्वर संहिता दे विच। ते जेह्ड़े स्वर्ग विचों आए दे लोक होंदे, उंदी केह् नशानी होंदी? जेह्ड़े सुर्गा चों इत्थै आए दे न, ओह् साफ सुथरे रौंह्दे। उंदा गंदी जगह इ'यां काला जी पौंदा, उ'नेंगी इ'यां घबराहट जी औंदी, उ'नेंगी गंदगी पसंद गै निं होंदी, क्योंकि साफ जगह दा आए दे न, सुर्गा चों आए दे न। सुर्ग ऐ साफ सुथरा। ओह् दान बड़ा करदे, सत्संग जंदे, तीरथ करदे, कादसी मोखदे, पुन्नेआ मोखदे, इ'यै ले अच्छे कर्म उ'नें करदे रौह्ना। कोई ते कोई अच्छा कर्म ओह् करदे रौह्ङन जेह्ड़े सुरगा जो आए दे। तीर्थ करङन, दान करङन, साफ सुथरे रौह्ङन, रोज धोते दे कपड़े पाङन, साफ सुथरे रौह्ङन, उं'दा गंदी जगह मन गै निं लगदा, गंदी जगह उ'नेंगी घबराहट औंदी, क्योंकि साफ जगह आए दे होंदे। दान बड़ा करदे, सत्संग सुनदे, कुसा दी निंदेआ चुगलिया निं करदे। निंदेआ चुगली च उं'दा मन गै निं लगदा, क्योंकि उ'नें अच्छे कर्म करने होंदे। घर बी ओह् साफ सुथरा रखङन, घर गी बी रोज झाड़ू पोचा देङन, घर गी साफ सुथरा रखङन, अपने वस्त्र साफ सुथरे रखङन। एह् बंदा समझी लैना स्वर्ग विचों आए दा। एह् शिव पुराण च दस्से दा। गणेश भगवान ने आखेआ कि हून तू फिर स्वर्गा गी जा। गणेश भगवान गी आखन लगा, "प्रभु, स्वर्ग नहीं जाना।" कि स्वर्ग बिच भी बंदा इन्ना चिर रौंह्दा जिन्ना चिर ओह्दे पुन्न होंदे, जिसलै पुन्न मुक्की जंदे उसी दोबारा धरती पर आने पौंदा। हे गणेश भगवान, तुस गौरी पुत्र ओ, भगवान ओ, मिगी आशीर्वाद देओ कि मिगी अपना वाहन बनाई लैओ। तुस मेरे उप्पर झूटे लाओ, मी थुआड़े वाहन बनी जां, तुस मेरे उप्पर सवारी करो। बस एह् आशीर्वाद देओ कि मी सारी उम्र थुआड़ी सेवा करदा रवां। उस्सा मौके गणेश भगवान ने वचन देई ओड़ेआ, तली पर जल लेआ, उस गंधर्व दे उप्पर इ'यां जल छिड़केआ ते ओह् चूहा बनी गेआ। गणेश ओह्दे उप्पर सुआरी करी लेई, क्योंकि उन्नै मंगे दा, ओह् देवता हा। जिसलै गणेश दी पढ़ाई पूरी होई, हून गुरु दक्षिणा देनी ही। जि'यां कृष्ण भगवान ने संदीपनी ऋषि कोलू पढ़ाई पढ़ी उज्जैन दे विच, चौंठें दिनें गी सारी विद्या पढ़ियै ते आखन लगे, "गुरु जी, हून थुआड़ी दक्षिणा केह् ऐ?" इ'यां गै गणेश भगवान आखा दे, "गुरु जी, हून केह् दक्षिणा देआं में तुसें?" इ'यां गै शिव जी अगस्त मुनि कोल कथा सुनन आए ते अगस्त मुनि गी आखा दे, "हे ब्राह्मण देवता, थुआड़ी केह् दक्षिणा ऐ? दक्षिणा की दित्ती जंदी भला? केह् कारण ऐ, की दक्षिणा दिन्ने अस कोई अनुष्ठान दे बाद? कोई बी पाठ कराने आं, कोई बी पूजा करवाने आं, कोई महामृत्युंजय दा जप करवाने आं, कोई यज्ञ करवाने आं, कोई पाठ कराने आं, ओह्दे बाद च अस दक्षिणा दिन्ने आं, कैह्ली दिन्ने आं भला?" शिव पुराण च दस्से दा कि दक्षिणा जेह्ड़ी ऐ यज्ञ भगवान दी पत्नी ऐ। दक्षिणा भगवान दी पत्नी ऐ। यज्ञ दी पत्नी दा नां दक्षिणा, ते यज्ञ आखदे कर्म गी, जेह्ड़ा अस कर्म करा दे। यज्ञ दी पत्नी दक्षिणा ते दक्षिणा दा पुत्र जेह्ड़ा ओह् फल ऐ। दक्षिणा दा पुत्र केह् ऐ? फल। जिसलै अस कोई अनुष्ठान करचै, ओह्दे बाद च अस उसी दक्षिणा दिन्ने आं, ब्राह्मण गी इस करियै दिन्ने आं कि ओह् जेह्ड़ा फल ऐ कर्म दा, ओह् साढ़े कोल आई जा। जिन्ने धोड़ी अस ब्राह्मण गी दक्षिणा निं देगे, ओह् फल जेह्ड़ा ऐ, ओह् ब्राह्मण कोल गै रौह्ना, ओह् जजमान गी निं मिलना। जिसलै अस ब्राह्मण दी तली पर दक्षिणा धरने आं, ते ओह् फल जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़ी तली पर औंदा, ओह् सानू मिलदा। इस करियै कोई बी अनुष्ठान दे बाद च दक्षिणा दित्ती जंदी। दक्षिणा भगवान दी पत्नी ऐ, फल उंदे पुत्र न। यज्ञ दी पत्नी दक्षिणा। यज्ञ कु'न ऐ? विष्णु भगवान। हून एह् यज्ञशाला बनी दी ना, एह् विष्णु भगवान। यज्ञशाला दे चार दरवाजे होंदे। चौनें दरवाजें उप्पर भगवान दे चार चिन्ह न। इक दरवाजे उप्पर भगवान दा शंख ऐ, दूए दरवाजे पर भगवान विष्णु दा चक्र ऐ, तीसरे दरवाजे पर भगवान विष्णु दा शंख चक्र गदा ऐ, और चौथे दरवाजे पर पद्म। एह् जगशाला दे चार दरवाजे न, चौने दरवाजे पर चारे भगवान दे चिन्ह न। और जेह्ड़ी उप्पर होंदी, ओह् भगवान दी शिखा होंदी, बोदी जिसी आखने आं। जगशाला दे उप्पर होंदा ना इ'यां बने दा सिद्धा, ओह् भगवान दी शिखा होंदी। एह् विष्णु भगवान दा रूप ऐ, यज्ञ भगवान, विष्णु भगवान। यज्ञ गै सारी सृष्टि गी पाला दा। यज्ञ निं होग ते बरखा निं होनी, बरखा निं होग ते फसल कि'यां होग? इस करियै सारी दुनिया दा पालन, सारे जीव जंतुएं दा पालन जेह्ड़ा ओह् यज्ञ भगवान करा दे न। बोलो यज्ञ नारायण भगवान की जय। गणेश भगवान गुरु पराशर ऋषि गी आखन लगे, "गुरु जी, मैं तुसें केह् दक्षिणा देआं? मैं थुआड़े कोलू विद्या पढ़ी।" पराशर ऋषि आखा दे, "गणेश, मैं ब्राह्मण आं, ब्राह्मण दा कर्म ऐ पढ़ाना। मैं दक्षिणा लेई निं पढ़ांदा, मेरा कर्म ऐ, ब्राह्मण दा कर्म ऐ वेद पढ़ने, वेद पढ़ियै लोकें गी सनाने। मैं कोई दक्षिणा लेई थोड़े पढ़ा दा।" पराशर ऋषि आखा, "मेरा कर्म ऐ।" ते गणेश आखा दा, "गुरु जी, तुस अपना धर्म नभाओ ते मेरा धर्म ऐ दक्षिणा देनी। जे मी दक्षिणा निं दिंदा ते मेरी पढ़ी दी विद्या निष्फल होई जानी। तुस अपना धर्म नभाओ, मी अपना धर्म नभाना।" जिसलै गणेश ने जिद कीती दक्षिणा वास्ते, तो पराशर ऋषि ने केह् दक्षिणा मंगी? उ'नें दिनें लोक संतोषी होंदे, लालची थोड़े होंदे। पराशर ऋषि ने आखेआ, "गणेश, जे तू मिगी दक्षिणा देनी ऐ, मिगी पता ऐ कि तू भगवान आ, तू भगवान आ।" कृष्ण गै गणेश बने दा। गणेश कौन ऐ? कृष्ण गै गणेश। हजारां साल माता पार्वती जगदम्बा ने कृष्ण दी तपस्या कीती ही ते कृष्ण कोलू वरदान मंगेआ हा कि मेरे घर पुत्र बनियै आओ। ओह् कृष्ण गै गणेश बने। तो गणेश भगवान गी आखेआ, "प्रभु, जे तुसें दक्षिणा देनी ऐ, ते दक्षिणा देओ कि मेरा पुत्र वेद व्यास।" पराशर ऋषि दा पुत्र कौन ऐ? वेद व्यास। मेरा पुत्र, पुत्र जेह्ड़ा पिता दी आत्मा होंदा, तां पिता सारी संपत्ति जायदाद पुत्रा गी सौंपदा। पुत्र पिता दी आत्मा। पराशर ऋषि ने आखेआ, "एह् वेद व्यास मेरा पुत्र ऐ। गणेश, जे तू दक्षिणा देनी ऐ ते दक्षिणा दे कि जिसलै मेरा पुत्र 18 पुराण लिखग, द्वापर युग दे अंत च जिसलै कलयुग आने आह्ला होग ते मेरे पुत्रा ने 18 पुराण लिखने न, बद्रीनाथ कोलू उप्पर माने ग्रां। 1 लक्ख श्लोकें दा महाभारत लिखना ऐ, उसलै मेरे पुत्रा दी मदद करेआं, क्योंकि तू बुद्धि दा देवता, तू अकल दा देवता। ते बुद्धि होवे ते पुराण लिखे जंदे, अकल होवे ते वेद शास्त्र लिखे जंदे। ए गणेश, मिगी एह् दक्षिणा दे कि मेरे वेद व्यास पुत्र जिसलै पुराण लिखग, 1 लक्ख श्लोकें दा महाभारत लिखग, ते उसलै मेरे बच्चे दी मदद करेआ। एह् दक्षिणा ऐ। तां करियै अज्ज बी तुस बद्रीनाथ जाओ, बद्रीनाथ कोलू 4 किलोमीटर अग्गें इक माना ग्रां, लास्ट ग्रां हिंदुस्तान दा, ओह्दे अग्गें बार्डर ऐ। उत्थै वेद व्यास दी गुफा ऐ, अज्ज बी ऐ। सरस्वती नदी दे दर्शन उत्थै होंदे न। ते उत्थै वेद व्यास ने तपस्या कीती ते 18 पुराण लिखे, 1 लक्ख श्लोकें दा महाभारत लिखेआ। ओह् जेह्ड़ा महाभारत लिखेआ, ओह् गणेश ने लिखे दा। वेद व्यास बोलदे जा दे हे ते गणेश दी गुफा ख'ल्ल, उप्पर वेद व्यास दी गुफा। अज्ज तुस दिक्खी सकदे ओ जाइयै, अक्खें कन्नै दिक्खी सकदे ओ इस मौके। एह् दो गुफां न। ख'लकी गुफा च गणेश लिखदा जा दा ऐ ते वेद व्यास लखांदा जा दा ऐ। वेद व्यास भगवान दे अवतार हन ते गणेश भी भगवान दे अवतार हन। बंदा थोड़े लिखी सकदा भाई एड्डे एड्डे पुराण। पुराण कोई पोथी थोड़े ऐ। पुराण जेह्ड़े साढ़े भगवान दी बाणी ऐ। हून एह् शिव पुराण पेदा ते कोई पोथी थोड़े पेदी ऐ जेह्दे उप्पर तुसें इन्ने फुल्ल चाढ़े दे न। एह् पोथी थोड़ी, शिव जी महाराज ने, शंकर भगवान ने, एह् महादेव ने। तो उस समें तां करियै वेद व्यास दे पुराण लिखने च, महाभारत लिखने च गणेश ने साथ दित्ते दा, अपने गुरु दे पुत्तर दा। जि'यां हनुमान जी दे गुरु कौन ना? सूरज नारायण भगवान। हनुमान ने गुरु कुसी बनाए दा? सूरज नारायण भगवान। ते जिसलै सूरज नारायण भगवान गी हनुमान दक्षिणा देन लगे, हून गुरु गी ते दक्षिणा देने पौंदी भाई। दक्षिणा बगैरा फल नहीं लभदा। जिसलै हनुमान जी गुरु दक्षिणा देन लगे अपने गुरु सूरज गी, ते हनुमान ने आखेआ, "गुरु जी, थुआड़ी केह् दक्षिणा ऐ?" सूरज नारायण भगवान ने आखेआ, "हनुमान, मेरा पुत्तर ऐ सुग्रीव, मेरा पुत्तर ऐ सुग्रीव, जेह्ड़ा ना सूरज दा अवतार ऐ, ते बाली जेह्ड़ा ओह् इंद्र दा अवतार ऐ। मेरा पुत्तर सुग्रीव ऐ। हनुमान, मिगी दक्षिणा एह् दे कि तू मेरे पुत्तरा दा साथ देना होग, तुगी मेरे पुत्तरा दा साथ देने पौग।" तां करियै हनुमान सुग्रीव दा मंत्री ही, सुग्रीव दा साथ दित्ता उन्न, बाली दा साथ नहीं दित्ता। हालांकि बाली जोरा आह्ला हा, सुग्रीव कमजोर हे, लेकिन हनुमान गी केई बारी बाली ने आखेआ, "तू मेरे आह्ले पासै आई जा।" हनुमान ने आखेआ, "मैं गुरु कन्नै वचन कीते दा ऐ कि मैं गुरु दा वचन नभाना ऐ, इस करियै मैं सुग्रीव दा साथ देना।" एह् वचन लेदा हनुमान ने। एह् तां इन्ने महान लोक बने दे न, क्योंकि इ'नें अपने वचन नभाए दे। जेह्ड़ा वचन नभांदा, ओह् जिंदगी च मरदा ही नहीं ऐ। वचन बंदे दे कन्नै जंदा, शरीर बंदे दे कन्नै नहीं जंदा। शरीर इत्थै रेही जाना, पर जेह्ड़ी तुस कोई जुबान करी ओड़गे, ओह् थुआड़ी कन्नै जानी। जिसलै गणेश पढ़ियै ते घर आए, कलाश उप्पर अपने माता पिता कोल, आखन लगे, "पिता जी, माता जी, केह् आज्ञा ऐ? मैं पढ़ी आया स्कूला, मेरे गुरु ने हून मिगी आशीर्वाद देई ओड़ेआ, हून मेरे लेई केह् आज्ञा ऐ?" गणेश भगवान दी कथा सुनने कन्नै शिव पार्वती बड़े खुश होंदे, बड़े खुश। सुख संपत्ति, लाभ, लक्ष्मी, सब कुछ उस बंदे गी दिंदे जेह्ड़ा गणेश दा चरित्र सुनदा। माता गौरा बड़ी खुश होंदी। "पिता जी, केह् आज्ञा मेरे लेई?" शिव जी महाराज ने आखेआ, "गणेश, हून तू तीर्थ यात्रा कर। पढ़ियै आया, पैह्ले दुनिया घूमियै दिक्खी आ, तीर्थ यात्रा करी आ।" तीर्थ करने कन्नै भी बंदे गी ज्ञान होंदा। तीर्थें पर उसलै बंदा जंदा जिसलै बंदे दे पुन्न होंदे। अगर तुस काठगढ़ आए ओ ते थुआड़े पुन्न तुसेंगी लेई आए न। तुस अपनी मर्जी कन्नै थोड़े आए ओ, तुसेंगी शिव जी महाराज ने सद्देआ ऐ, भोले बाबा ने सद्देआ तुसेंगी भाई। जे भोले बाबा दी थुआड़े पर किरपा निं होंदी ते तुस काठगढ़ थोड़े पुजदे। रस्ते च जाएओ हां, जंदे होई आखेओ कि सतवाह् चला दा बाबे दे जाना, उन्न आखना, "एह् भोले बाबा ने सद्दे दा गै निं ऐ।" जेह्ड़े आए दे होंदे, उ'नेंगी भगवान ने सद्दे दा होंदा। उं'दे उप्पर भगवान दी किरपा होंदी। तो मैं सना दा हा, उस्सा समें गणेश भगवान गी शिवजी पार्वती ने आखेआ, "जा हुन तू तीर्थ यात्रा करी आ, फिर तेरे बारे च सोचने आं।" गणेश भगवान तीर्थ यात्रा करन चले, पैह्ला स्नान उ'नें हरिद्वार कीता। हरिद्वार बड़ा बड्डा तीर्थ ऐ। हरिद्वार भगवान दे चरणें दे नशान न, जित्थै हर की पौड़ी ऐ ना, उप्परें गंगा बगा दी, हेठ भगवान दे चरण न, इस करियै उसी हरिद्वार आखदे। जिसले भगवान बद्रीनाथ तप करने लेई आए खीर सागर चों, ते पैह्ले प्रकट भगवान हरिद्वार होए। जित्थे भगवान प्रकट होए हे ना, उसी हर की पौड़ी आखदे, उसी हर की पौड़ी आखदे। उत्थूं फिर भगवान तप करने लेई हर की पौड़ी दा पैदल बद्रीनाथ गे। जिल्ले भगवान हर की पैड़ी प्रकट होए, उत्थे भगवान दे चरण टिके, तां करियै हरिद्वार दा इन्ना ज्यादा महात्म। उत्थे भगवान दे चरणें दा चिन्ह ऐ, ख'ल्ल ते उप्परें गंगा बगी। फिर भगवान जिल्ले हरिद्वार दा ऋषिकेश पुज्जे पैदल, अग्गें ऋषिकेश सारे ऋषि, सप्त ऋषि तपस्या करा दे हे। जिल्ले उ'नें भगवान विष्णु गी औंदे दिक्खेआ, नारायण गी औंदे दिक्खेआ, ते उ'नें सत्तें ऋषियें भगवान दी पूजा कीती, आरती कीती। भगवान ने आखेआ, "मैं थुआड़ी पूजा पर खुश होई आं, तुसें मेरी आरती पूजा कीती ऐ, कुछ मेरे कोलू मंगी लैओ।" ऋषियें आखेआ, "भगवान, एह् वरदान देओ, एह् जगह जेह्ड़ी ऐ, एह् साढ़े नांऽ पर जगह जेह्ड़ी तीर्थ बनी ऐ।" भगवान ने आखेआ, "जाओ, इस जगह दा नांऽ अज्ज दे बाद च ऋषिकेश होग, ऋषियें दे नांऽ पर एह् जगह होग।" ओह्दा ऋषिकेश नांऽ पेई। फिर ऋषिकेश दे अग्गें देव प्रयाग औंदा, जिसलै बद्रीनाथ जी जाओ, उत्थे सारे देवतें भगवान दी पूजा कीती। जिसलै सारे देवते, मंदाकिनी दा ते अलकनंदा दा जित्थे संगम होए दा, ओह् ऐ देव प्रयाग। जिसलै देवतें भगवान विष्णु दा पूजन कीता ते भगवान ने देवतें गी आखेआ, "कुछ मंगो।" देवतें आखेआ, "प्रभु, एह् वरदान देओ कि एह् जेह्ड़ा प्रयाग ऐ, एह् साढ़े नांऽ कन्नै तीर्थ बने।" भगवान ने आखेआ, "जाओ, अज्ज दे बाद च इस जगह दा नांऽ देव प्रयाग।" एह् बद्रीनाथ गी जंदे सारे जगह होंदियां न। देव प्रयाग दे अग्गें औंदा नंद प्रयाग। नंद प्रयाग, जित्थे नंद बाबा ने हजारां साल तपस्या कीती पुत्र प्राप्ति लेई। ते नंद बाबा दी तपस्या पर भगवान विष्णु खुश होए। "नंद, तेरी तपस्या पूरी होई, कुछ मंग।" उन्न आखेआ, "प्रभु, मिगी थुआड़े अंग लेखा पुत्र चाहिदा।" उन्न आखेआ, "मेरे अंग लेखा ते मियें आं, मियें तेरे घर कन्हैया बनियै अवतार लैंग।" बोलो बाल कृष्ण लाल। एह् बद्रीनाथ कोलू अग्गे सारे तीर्थ औंदे न, एह् हरिद्वार कोलू अग्गे। फिर कर्ण प्रयाग औंदा, जित्थे दानवीर कर्ण ने तपस्या कीती ही। तपस्या करियै भगवान कोलू वरदान मंगेआ कि एह् तीर्थ मेरे नां दा होऐ। ओह् कर्ण प्रयाग बनी। रुद्र प्रयाग, ओह्दे अग्गें रुद्र प्रयाग, शंकर भगवान दा प्रयाग। ओह्दे अग्गें आंदा विष्णु प्रयाग, फिर बद्रीनाथ आंदा। बद्रीनाथ गी गै बैकुंठ आखेआ। कलयुग कोलू पैह्ले जिन्ने युग होए, सारे युगें च भगवान दी बद्रीनाथ बैठक लगदी ही, कचैरी लगदी ही भगवान दी। साक्षात भगवान दी उत्थै कचैरी लगदी ही, भगवान दे दर्शन करदे हे देवता बद्रीनाथ। एह् कलयुग बिच भगवान मूर्ति बनी ऐ, पैह्ले भगवान साक्षात उत्थै होंदे। तो बद्रीनाथ जेह्ड़ी भगवान दा कुटिया ऐ, ओह् शिवजी दी कुटिया हा। जेह्ड़ी बद्रीनाथ कुटिया ना, जित्थै बद्रीनाथ ऐ, ओह् शंकर भगवान दी कुटिया हा। शिवजी पार्वती उत्थै रौंह्दे हे, गंगा दे किनारे। कन्हैया ने शिवजी कोलू ओह् कुटिया मंगी दी ऐ तप करने वास्तै। आखदे इक दिन शिवजी ते पार्वती 4 बजे सवेरे सवेरे स्नान करने जा दे हे गंगा दा। शिव पार्वती, बड़ी ठंड, कड़ाके दी ठंड। तुसें पता ऐ हिमालय उप्पर बद्रीनाथ ते अजकल बी कड़ाके दी ठंड होंदी। शिवजी ते पार्वती 4 बजे गंगा स्नान करन निकले कुटिया चों। अग्गें दिक्खेआ ते निक्का जेहा कन्हैया खड़ोते दा, मोर मुकुट लग्गे दा, बड़े बड़े निक्के निक्के हत्थ, निक्के निक्के पैर, बंसरी फड़ी दी ते इ'यां ठुर ठुर कंबा दा। सवेरे सवेरे इ'यां कंबा दा 4 बजे। ते माताएं दे हिरदे बिच बड़ी दया होंदी। माता पार्वती आखन लगी शंकर भगवान गी, "स्वामी, दिक्खो, कोई निक्का जेहा बालक कल मकुल्ला बचारा ठरा दा, ठंड लग्गा दी सी।" शिवजी महाराज आखन लगे, "पार्वती, एह्दी गल्लें च निं फसेआं, एह् बड़ा छलबली ऐ ई। एह् बड़े बड़े गी ठग्गी लैंदा ई, एह्दी माया दा कोई अंत निं हो, एह्दे उप्पर दया निं कर। एह् कन्हैया ऐ।" पार्वती आखन लगी, "थुआड़े अंदर दया मासा निं ऐ, बेचारा इन्ना ठंडा बिच खड़ोते दा कोई, तुस जाओ न्हाई आओ ते मी इ'नेंगी कुल्ली दे अंदर बठाई आओ।" शिवजी ने मना कीता, पार्वती निं मुड़ी। पार्वती ने उस कन्हैया गी चुक्केआ ते अपनी कुटिया दे अंदर ब्हालेआ, क्योंकि बाहर ठरा दा हा ना, कुटिया दे अंदर ब्हालेआ। आपूं पार्वती स्नान करन गेई, पिच्छे कन्हैया ने कुंडा चाढ़ी ओड़ेआ। कुटिया हा शिवजी पार्वती दी, मल्ली लेई कृष्ण भगवान। कुंडा लाई ओड़ेआ ते अंदर तप करन बेही गे। जेह्ड़ी बद्रीनाथ मूर्ति ऐ, ओह् तपस्या दी मूर्ति ऐ। उत्थै भगवान ने तपस्या कीती। चार धाम न साढ़े, बद्रीनाथ धाम सतयुग दा धाम। इं'दे नांऽ गै सवेरे लेई ओड़ो ना तुस, च'ऊं धामें दे, 12 ज्योतिर्लिंगें दे, सत्त पुरियें दे, 51 शक्ति पीठें दे, इं'दे कदें नांऽ बंदा लेई ओड़े ना, ओह् बंदा जिंदगी दे बिच कदें बी नरक निं जंदा, ओह् बंदा बैकुंठ गी जा, सिर्फ नांऽ लैने कन्नै। सतयुग दा धाम ऐ बद्रीनाथ। त्रेता युग दा धाम ऐ रामेश्वरम, तमिलनाडु च, जित्थै ज्योतिर्लिंग ऐ। द्वापर युग दा धाम ऐ द्वारका, द्वारकाधीश। बोलो द्वारकाधीश भगवान की जय। गोमती गंगा दे किनारे। ते कलयुग दा धाम ऐ जगन्नाथपुरी। बोलो जगन्नाथ भगवान। एह् चार धाम न साढ़े। कन्हैया ने कुंडी मारी ते कुल्ली मली लेई शिवजी पार्वती दी। जिसलै शिवजी पार्वती न्हाइयै आए ते आखन लगे, "कुंडा खोल, दरवाजा खोल।" कृष्ण भगवान नहीं खोले, अंदर अक्खां बंद करियै बेही। बथेरा शिव जी पार्वती ने दरवाजा खड़काया, पर कन्हैया ने निं खोलेआ। शंकर भगवान आखन लगे, "सना पार्वती, तुगी मी आखदा हा ना, एह्दी गल्लें च निं फसेआं, ऐवें कुल्ली बी खुआई ओड़ी ऐ। एह् बड़े बड़ें गी ठग्गी लैंदा, बड़ा बड़ा छली ऐ, कुल्ली बी खुआई ओड़ी।" जिसलै बड़ा सामी सिद्धा बलगदे रेह् शिव पार्वती, दरवाजा नेईं खोलेआ। अंदरा आवाज आई कृष्ण भगवान दी, उन्न आखेआ, "भोले बाबा, हून एह् कुल्ली मिगी देई ओड़ो, तुस ते बड़े दानी ओ, थुआढ़ा नांऽ गै ओडर दानी ऐ। तुस ते फक्कड़ फकीर ओ, दान करदे ओ सदा, थुआढ़ा नांऽ भोला भंडारी ऐ। ए भोले बाबा, हून एह् कुटिया मिगी देई ओड़ो, मी इत्थै बेहियै तप करना, तुस केदारनाथ डेरा लाई लैओ।" ओह् डेरा मली लेआ नारायण ने, शिव पार्वती ने डेरा लाई लेआ जाइयै केदारनाथ। बोलो केदारनाथ धाम की। तो मैं सना दा हा, गणेश भगवान जिसलै तीर्थ यात्रा पर शिव पार्वती ने भेजे, पैह्ला हरिद्वार स्नान कीता। स्नान करदे करदे गणेश जिसलै बद्रीनाथ गे ना, क्योंकि बद्रीनाथ भगवान दा बैकुंठ धाम, इसी गै बैकुंठ आखदे न, बद्रीनाथ। जेह्ड़ी बद्रीनाथ भगवान दी मूर्ति ऐ, ओह् कुसै कारीगर ने निं बनाई दी ऐ, ओह् मूर्ति स्वयं प्रगट होई। जि'यां एह् आप शंभू स्वयं प्रगट होए दे न, इ'यां ओह् मूर्ति शंकराचार्य गी भगवान राती सुखने च आए कि नारद कुंड बिच मी पेदा, मिगी चुक्कियै ते मंदर बना। शंकराचार्य ने फिर ओह् नारद कुंड च मूर्ति कड्ढी दी ते मंदर बनाए दा, जेह्दा नांऽ बद्रीनाथ भगवान। बोलो बद्री धाम भगवान की जय। तो जिसलै बद्रीनाथ गणेश पुज्जे भगवान दा दर्शन करने लेई, बैकुंठ वासी दा, उत्थे तुलसी तपस्या करा दी। कौन तपस्या करा दी ही? तुलसी। तुलसी तपस्या करा दी ही ब्याह करने लेई। कोह्दे कन्नै ब्याह करना? मैं कृष्ण भगवान कन्नै ब्याह करना। तुलसी घोर तपस्या करा दी ही बद्रीनाथ ब्याह करने लेई। इन्ने धड़ी गणेश भगवान आई गे। जिसलै गणेश भगवान आए ना, ते तुलसी ने जिसलै गणेश गी दिक्खेआ, तुलसी आखन लगी, "हे गणपति, मेरे कन्नै ब्याह करी लैओ, मी थुआड़े कन्नै ब्याह करना चाह्न्नी आं। मी हजारां साल होई गेआ तपस्या करदे ब्याह वास्ते, मिगी कोई मुड़ा पसंद नहीं आया, तुस पसंद आए ओ, क्योंकि तुस शिव पार्वती दे पुत्तर ओ, मेरे कन्नै ब्याह करी लैओ।" गणेश भी बड़ा सुंदर है भाई। गणेश आखन लगा, "माता, मी ब्याह करने लेई थोड़े आए दा, मी ते तीर्थ यात्रा करन आए दा। मेरे माता पिता ने मिगी तीर्थ करने लेई भेजे दा ऐ, ते मी माता पिता गी पुच्छे बगैर ब्याह नहीं करी सकदा, क्योंकि जे मी माता पिता गी पुच्छे बगैर ब्याह करी लैना, ते मेरे माता पिता गी कलंक लगदा ऐ, क्योंकि ओह् ईश्वर ऐ मेरा पिता। मेरी मां जेह्ड़ी, ओह् जग जननी जगदम्बा ऐ। मी अपने माता पिता गी कलंक नहीं लाना, मी अपनी मर्जी दा ब्याह नहीं करी सकदा, इस करियै मी ब्याह नहीं करना, मी तीर्थ करन आए दा।" जिसलै इन्नी गल्ल गणेश ने आखी, ते तुलसी ने गणेश गी सराप देई ओड़ेआ। जिसलै उन्नै ब्याह नहीं कीता, ते सराप देई ओड़ेआ। केह् सराप दित्ता? "जा, तू मेरे कन्नै ब्याह नहीं करा दा, मी तुगी सराप दिन्नी आं, तेरे दो ब्याह होङन, इक नहीं, तेरे दो ब्याह होङन, रिद्धि ते सिद्धि तेरी पत्नी होग, तेरे दो ब्याह होङन।" दूसरा, तुगी अपनी सुंदरता दा अभिमान है ना, तुलसी आखन लगी, इक ते तू ब्याह नहीं करा दा मेरे कन्नै, तेरे दो ब्याह होङन, दूआ तुगी अपनी सुंदरता दा अभिमान है, तेरी सुंदरता भी नहीं रौह्ग, तेरे सिरा पर हाथी दा सिर लग्गी जाग। एक दंत दयावंत चार भुजाधारी, माथे पे तिलक शोभे मूसे की सवारी। एक दंद, गणेश दा इक दंद ऐ भाई, दूआ कु'न तोड़ी ओड़ेआ? परशुराम। दो दंद हे बेचारे दे, हाथी दे दो दंद नहीं होंदे बाहरा गी, इक जेह्ड़ा परशुराम ने तोड़ी ओड़ेआ। परशुराम दा ते गणेश दा बड़ा युद्ध होया। परशुराम शिव जी दा चेला हा ते भगवान दा अवतार हा, ते गणेश शिव जी दा पुत्र हा। दौनें दा युद्ध होई। ऐसा युद्ध होया, ऐसा युद्ध होया कि परशुराम ने परसा मारेआ ते गणेश दा दंद तोड़ी ओड़ेआ। गणेश ने सुंडा विच लपेटेआ परशुराम गी ते ज्हारां मील दूर ब्रह्मपुत्र उप्पर सुट्टी ओड़ेआ। जिसलै शिव जी गी पता लग्गा कि चेला ते पुत्तर लड़ा दे न ते दोए मेरे पुत्तर न, चेला बी पुत्तर होंदा ते पुत्तर बी पुत्तर होंदा। फिर आनियै भोले बाबा ने ओह् युद्ध शांत करवाया। परशुराम कोलू माफी मंगाई पार्वती कोलू। पार्वती क्रोध आई गेआ जिसलै पुत्तरा दा दंद टुट्टा। फिर पार्वती चंडी दा रूप धारण करन लगी। उस्सै मौके शिव जी ने परशुराम गी चुक्केआ ते माता दे पैरें च सुट्टी ओड़ेआ, "मां, मिगी बख्श, मैं बी तेरा पुत्तर आं।" फिर पार्वती दा क्रोध शांत होया। अदुआं कोलू गणेश बनी गेआ एक दंत दयावंत चार भुजाधारी। माथे पे संदूर शोभे मूसे की सवारी। ओह्दे बाद च गणेश भगवान ने आखेआ तुलसी गी, "तू मिगी बिला वजह सराप देई ओड़ेआ, मेरा कसूर बी कोई नहीं, मेरी मर्जी ऐ, मैं ब्याह करां, मैं नेईं करां। तू मिगी सराप देई ओड़ेआ, जा मैं बी तुगी सराप दिन्ना।" उस मौके गणेश ने तुलसी गी सराप देई ओड़ेआ। उन्नै आखेआ, "जा, मैं तुगी सराप दिन्ना कि तेरा ब्याह कुसा राक्षसा कन्नै होग, तेरा ब्याह कुसा राक्षसा कन्नै होग।" और गणेश ने आखेआ, "अज्ज दे बाद जेह्ड़ा तुलसी मेरे उप्पर चढ़ाग, ओह्दे पुन्न खत्म होई जाग।" इस करियै गणेश दे तुलसी नहीं चढ़दी ऐ। जेह्ड़ा गणेश दे तुलसी चढ़ांदा, ओह्दे पुन्न खत्म होई जंदे। गणेश दे चढ़दियां हरियां हरियां द्रुब्बां, खब्बल घाऽ जिसी आखने आं, द्रुब्बां गणेश उप्पर चढ़ाओ, गणेश बड़े खुश होंदे, ते तुलसी चढ़ाओ ते गणेश नाराज होई जंदे। इस करियै तुलसी नहीं गणेश उप्पर चढ़ानी। केईं मातें दिक्खेआ, इ'यां तुलसी दा गुच्छा फड़े दा होंदा, "जय हो गणेश भगवान, मेरी पूजा स्वीकार करेआं।" ते भगवान आखदे कि तुलसी मेरे उप्पर चढ़ाने आह्ला, ओह्दा पुन्न खत्म होई गेआ। जि'यां तुलसी नारायण उप्पर चढ़दी, तुलसी सालीग्राम उप्पर चढ़दी, तुलसी भगवान दे 24 अवतारें उप्पर चढ़दी। बिल पत्तर भगवान शंकर दे चढ़दी, द्रुब्बां गणेश दे चढ़दियां। बिल पत्तर च लक्ष्मी बसदी ऐ, इस करियै भगवान शिव दे चढ़े, लक्ष्मी घरा च औंदी। जेह्ड़ा इक बिल पत्तर दा वृक्ष लांदा, उसी शिव मंदर बनाने दा फल मिलदा। भोले बाबा दा मंदर बनाने कन्नै जेह्ड़ा पुन्न मिलदा, ओह् इक बिल वृक्ष लाने कन्नै लब्भी जंदा। इक भील हा, छड़े बिल दे गै वृक्ष लांदा हा। उन्न कोई पूजा नहीं कीती, कोई शिव जी दे जल नहीं चढ़ाया, कोई धूफ बत्ती आरती नहीं कीती। उन्न जे करना, बिल्लें दा बाग लाया। बिल वृक्षें दा बाग लाइयै ना, उ'नेंगी रोज पानी दिंदा हा, रोज उ'नेंगी पालदा हा, रोज उं'दी संभाल करदा हा। बिल वृक्ष दे पेड़ पाले महाराज, उ'नें बिल वृक्षें दे बिच्चों शंकर भगवान प्रगट होई गे। बोलो शंकर भगवान। शंकर भगवान खुश होइयै उसी गले लाया, आखन लगे, "तेरे उप्पर मैं बड़ा खुश हां।" उन्न आखेआ, "महाराज, मैं ते कदें थुआड़े मंदर बी नहीं गेआ, मैं ते कदें थुआड़ी पूजा आरती बी नहीं कीती।" उन्न आखेआ, "कोई मंदर जाए नेईं जाए, पर जेह्ड़ा बिल वृक्ष दी सेवा करदा, ओह् मेरी गै सेवा करा दा होंदा।" बिल वृक्ष मेरा गै रूप ऐ, जेह्ड़ा बिल वृक्ष गी पालदा ऐ, ओह् मेरी, मैं ओह्दे उप्पर बहुत खुश होन्ना। उस भील गी बिल वृक्ष दी सेवा करने कन्नै भगवान शंकर दी प्राप्ति होई गेई। बोलो शंकर भगवान। हर हर महादेव शंभो। विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो, काशी विश्वनाथ गंगे। काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। काशी विश्वनाथ गंगे, माता पार्वती संगे। हर हर महादेव शंभो। काशी विश्वनाथ गंगे। हर हर महादेव शंभो। काशी विश्वनाथ गंगे। हरि बोल श्री राधे। हरि बोल। बोलो शंकर भगवान। गणेश ने तुलसी गी श्राप देई ओड़ेआ, तेरा कुसा राक्षसा कन्नै ब्याह हो। इस करियै गणेश दे दो ब्याह होए, उंदे बिच्चों दो पुत्तर होए, शुभ ते लाभ, जेह्ड़े तुसें दरवाजे दे बाहर लिखे दे होंदे, शुभ एंड लाभ। मते दरवाजें च लखोए दा होंदा शुभ लाभ। ओह् कोह्दे पुत्तर न? गणेश भगवान। तुलसी दा ब्याह शंखचूड़ राक्षस कन्नै होआ, जलंधर कन्नै। उसी जलंधर बी आखदे ते शंखचूड़ बी आखदे। जलंधर दा जन्म कि'यां होआ, जेह्दा तुलसी कन्नै ब्याह होआ? शिव पुराण दे विच सूत जी आखा दे, ऋषियो, इक समें इंद्र स्वर्ग दा राजा ते ओह्दा गुरु बृहस्पति दोए शंकर भगवान गी मिलने वास्ते कैलाश उप्पर गे दर्शन करने लेई, जि'यां तुस दर्शन करन इत्थै आए दे ओ। एह् बी कैलाश ऐ भाई, जित्थै बी शिव जी दा मंदर ऐ, ओह् कैलाश गै। गुरु बृहस्पति ते इंद्र दर्शन करने गे, स्वर्ग दा राजा इंद्र, देवतें दा राजा। शिव जी दे दर्शन करन गे, अग्गें शिव जी इ'यां जड़ जेहा बनियै ते रस्ते च खड़ोई, इ'यां सदाई जेहा बनियै ना, बाल जटां खलारी ओड़ियां, नंग मनुंगा होई गेआ, इ'यां जि'यां कोई पागल जेहा होंदा, इ'यां पागल जेहा बेस बनाया शिव जी ने ते रस्ते च खड़ोई, रस्ता रोकी, इंद्र दा रस्ता रोकी। शिव जी ने सोचेआ, भला मिगी पहचानदे ने कि नेईं? भोला बाबा ना केईं रूप बटांदा भाई। इंद्र ने आखेआ, "पिच्छे हट सदाइया, मी भोले बाबा दे दर्शन करने न।" ते ओह् बोले हैनी, शिव जी बोले हैनी, चुप। जिसलै नेईं बोले ते इंद्र ने ओह्दे उप्पर वज्र चलाया, जेह्दे कन्नै वृत्तासुर गी मारेआ। इंद्र दा अस्त्र, वज्र चलान लगा ना जिसलै शिव जी उप्पर, ते ओह् बांह् जेह्ड़ी ऐ स्तंभ होई गेई, वज्र चलेआ ही नेईं। ओह् अग्ग जिसलै इंद्र गी जलान लगी ना, ते गुरु ने इंद्र गी फड़ेआ ते शिव जी दे चरणें च सुट्टी ओड़ेआ, नेईं ते जलाई ओड़दी। माफी मंगी लेई इंद्र ने। शिव जी ने आखेआ, "हून एह् जेह्ड़ी अग्ग प्रगट कीती ऐ, कुत्थै सुट्टां?" उसलै शिव जी ने ओह् जेह्ड़ी तीसरे नेत्र चों अग्ग निकली, ओह् समुंदरा दे विच सुट्टी। उस समुंदर दे विचों जलंधर पैदा होया। शिव जी दी तीसरे नेत्र दी अग्नि कन्नै जलंधर दा जन्म होया, शंखचूड़ दा, तुलसी दे घरा आह्ले। तुलसी दा पति ही शंखचूड़, पतिव्रता स्त्री ही। शंखचूड़ गी वरदान है कि जिन्ना चिर तेरी पत्नी तुलसी पतिव्रता रौह्ग, इन्ने धोड़ी तुगी कोई नहीं मारी सकदा। ब्रह्मा, विष्णु, महेश बिचू कोई नहीं मारी सकदा। उसलै तेरी मौत होग।